तू बंधा ही लइका किए बांधदेले मो झुआ मु बांधिली बासंती बासंती बो कौन गचर बंधा हो देखे देलु से गचर बासंती बो बंधा हो तू खाइए जीवन बापा सागर आज ठाकुर साई की नखर पूरा ना मामा मार तू जीवु आउटे दे मु तो मामा एत किनिक आला मु कौन बिकुथेली भाई मिथुन कहूँ ये मु बंधा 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 हूँ हूँ